एजुकेशन वक्स खे दी दादा तव्हां ॿुधायो ही त मिडिल स्कूल अलीमंद ख़ुशो आहे इहो छो बंदि आहे इन सूरत हाल कहिड़ी आहे छो नथो ठहे छो हुनखे बंदि करायो आहे महिरबानी केटीएन न्यूज़ वारनि जी गोपंग साहिबु महिरबानी असांजो हीउ जेको स्कूल आहे यो एजुकेशन वर्क्स डिपार्टमेंट बदिन जे, जे लापरवाह एक्शन है और उनको अमिलो है उनके असं नुकसान पौतो है ही स्कूल गुजर पालन वीन लैटर जारी करें तेन स्कूल के क्लोज कर दिया में अढ़ाई सौ का महसूम या जिनकी इनरोलमेंट है हाणे उन्हनि मदद पाण हिकिड़ी झूपड़ी ठाही आहे जेका बि हिन कैमरा जे साम्हूं आहे त असांखे एजुकेशन वर्क्स वारनि जी डिप्टी कमिशनर तां मीटिंग थिए थी, थी उते स्कूल खे फ़ोकस ई नथो कयो वञे शुगर सेल जा पैसा अची विया गैस जी रायल्टी जा पैसा अची विया आहिनि पैसा डिप्टी कमिशनर बदीन जे अकाउंट में पिया आहिनि ऐं स्कूल जेको आहे जो है, फोरी तौरु ठहिणो आहे छो त हिन सां टे सौ ॿारनि जो मुस्तक़बल आहे हाणे हुन में असांजो महसूम नियाणियूं आहिनि हाणे किलोमीटर टो भाॻो ॿारनि खे या किलोमीटर बदीन इनताई रुखाईंदड़ सूरताल आहे हीउ इदारो जेको आहे उहो तव्हांजे साम्हूं आहे त हिन स्कूल न ठहण जो जेको वॾो सबबु आहे उहो एजुकेशन वर्क्स डिपार्टमेंट जो जेको एक्शन आहे जेको अदालत में बि वञी रिपोर्ट घुरे थी अदालत हिन स्कूल जे लाइ बि जेको आहे मुख़्तलिफ़ टाइम ते सिंध हाई कोर्ट चीफ जस्टिस अहमद अली शेख हिन स्कूल जे लाइ जेको आहे सख़्तु हिदायतूं ॾिनियूं हुयूं उनखां पोइ डिस्ट्रिक्टीशन जज बदीन जेको साबका जावेद अहमद बलोच जे हुकुम दे टीम बि पहुती हिते विज़िट बि थी पर उन अदालती हुकुम ते को बि हिननि एजुकेशन वर्क

त फौरी तौर ते हिन स्कूल ते जेको तव्हांजो नोटिस आहे उन ते अमल कराइण लाइ तव्हां फौरी तौर ते हिकिड़ा अहकामात जारी करियो छो त हाणे सभु माण्हुनि खे जुडिशरी ते एतिमाद रहियो आहे ॿियो इदारे ते जेको आहे न रहियो आहे जे करे जु जुडिशरी हिन मामले ते नोटिस वरितो थी ॿारनि जो, जो मुस्तक़बल बि अची उन करे मुंहिंजो अपील करण जी ऐं कुझु को ना आयल आहिनि सभु ऐं जो सुभाई वज़ीर सभु सभिनी खे ना आयल करार थो के टी एन ज़रिए चवां थो चीफ जस्टिस अहमद अली शेख खे त नोटिस वठे हिन महसूम ॿारनि जो मुस्तक़बल जेको बिगाड़ियो वियो आहे ऐं साज़िश कई वई आहे उन लाइ पुछाणो करण लाइ पेश करे त जीअं ख़बर पवे त हिननि ॿारनि जो मुस्तक़बल कीअं बचंदो